अल्लाह पंजे प्यारे हबीब के मर्तबो दिनो मकाम अता फरमायो अल्लाह जी ज़ाते बाबरकात पंजे महबूब के जेको शरफ अता फरमायो ओ शरफ निरालो ओहा हबीब जी ज़ात निरालिया अर्ज़ कया मुझे महबूब जी दरबार में जेको ईंदो हो अड जी वींदो हो बरकत जी हिकड़ी गाल कई सवे हदीसों मौजूद आहिन साहबा जी हालात जिंदगी के पढ़ मुझे महबूब जे मौजज़ात जे बयान के पढ़ तोखे कई एड़ा वाक़या मिलंदा कुर्बान वना मुझे महबूब जे गुलाम जे मथा हज़रत अनस बिन मालिक रज़ियल्लाहु तआला अन्हु जी वालिदा मुझे महबूब जे बारगाह में आई या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम या सहाबी अम्मा जी खिदमत में अम्मा जे दीदार में ईंदा पर महबूबा अनस सुबह खां वठी शाम ताईं शाम खां वठी सजी रात सुबह ताईं अम्मा जी खिदमत गुलामी में हुंदो महबूबा हे बियो कुम कंदो नाहे अम्मा दुआ कयोस त अल्लाह अनस जे माल में ऐं बच्चन में बरकतूं अता फरमाए मोहब्बत दुआ हज़रत अनस बिन मालिक तो फरमाए नतीजो करो लिखतो मुझी उम्र 100 साल खां वधी 120 साल थी ऐं 120 साल उम्र में मु पंहिंजा पुत्र पोटरा पड़ पोटरा जवान ॾिठा जो सुभान अल्लाह या बच्चन में बरकत माल में बरकत मदीने वारन जा जियां बियन साहबा जा बाग हुया यहूद जा बाग बे हुया ओहे पंजे गुजर सफर जो इत्माम उन बागन मा कंदा हुया मुजो बुरलो बाग हुयो और हबीबन के दुआ फरमाइया बियन जा बाग साल में हिकड़ो दफो फर दींदा हा महबूबन जी दुआ खां वो मुजो बाग साल में ब दफा फर दींदो हो बियन जो फसल हिकड़ो दफो मोहजो फसल ब दफा बाग दे इहा बरकत जी दुआ महबूब जी जो सुभान अल्लाह अबू हुरैरा मुझे महबूब जो सहाबी आयो अस्ती या रसूल अल्लाह अवाजी खिदमत गुलामी में रहा तो अवाजा प्यारा इरशादात बुधा तो पर महबूबा मुझो हाफिजो कमजोरा जेका गाल बुधा तो थोड़ी देर खां पो वसरी श्री थी वने ज़ेन मान निकरी थी वने मुखे ट्रपा है जेकने इहो मामलो ये रहो त अवाजो को भी इरशाद मुखे याद न रहंदो अवल फरमा खबरा पंजे कुलन वारी चादर हेठ विछाईंदो वियो महबूबन पंजे मुठ मुबारकन के बिनी हथन मुबारकन के कढे काशे विछंदा विया ये मानू के शे के विजे ने काफी देर गुजरी महबूबन फरमायो चारई पलांद गड करे हाणे न चादर के पंजे कुलन ते रख अबू हुरैरा ये कयो ये चादर कुलन ते आईया तो रब्बे कायनात जी इज्जत जो कसम वल्लजी नफ्सी बियदी जे कुदरत जे हथ में मुजी जान रे मां मुस्तफा करीम जे मुठ सा भरल उन चादर के पंजे कुले ते रखियो बज़ाहिर त को बार वजन कोन हो पर चादर पुठिय ते ईंदी वई मुजी दिल ऐं हाफिजो एडो कभी ऐं मजबूत थी वियो गाल ॿुधंदो होस सॼी जिंदगी न विसरंदी हुई इहा है बरकते मुस्तफा जो सुभान अल्लाह हते कतात जंगे उहुद में साए के तीर लगो अख में सुभान अल्लाह दोनों बाहर निकलिया हथ में दोनों खणी मौबन जी बारगाह में या रसूल अल्लाह अख निकरी पई मौब फरमाई ना अख निकरी पे त मां छा कया के हकीम के हाज़िक के जरा के देखा निकरी वया त जाया थी वेंदी या रसूल अल्लाह अख निकरी पईया महबूबा मुजी कुआर जवान हसीना मां नई नई शादी कईया या अख निकरी पईया ए बुथी विदो थी सके मुखा मोह मोड़े वने महबूबा अख लगायो मौबन मुस्कुराए फरमाया अख खणिया
वेझो थी अख हथ में वठी डोडो निकतल मवन सागी जगह ते रखी फरमाया अल्लाहुम्मा मक्सु जमालन मौला कतादा के हुस्न अता फरमा ते तो रब जी इज्जत जो कसम न सुई सा साक्यों न ऑपरेशन कयो बस हथ रखण जी देर हुई अख लगी वई पर सजी जिंदगी ने मां पोड़ाए पके पोतोस जेका अख मुस्तफा लगाई उन मां कने रोशनी घट न थी बिय मां रोशनी घट थी वई जो सुभान अल्लाह थियो आहे न को थींदो मुंजा मन ठार तो जहड़ो थियो आहे न को थींदो मुंजा मन ठार तो जहड़ो सजी दुनिया में खल्क़ो कौन खल्क़न हार तो जहड़ो जो सुभान अल्लाह कंजुल माल वारे हदीस दिया सुना हबीब हज्जतुल विदा जे मौके ते जमराए कुबरा खां मोटिया पे शैतान के पथरियों पियो उता मोटिया पे पथरियों हणी त हिकड़ी सहाबियाणी पंहिंजे 8 सालन जे पुट खे गेहलियो खयो पिया अची मौबन जे कदमन ते किरी पई या रसूल अल्लाह मुझे 8 सालन जो पुट्रा हिन खे जिन्न जो असर जुनून जो असर दौरा पवंस्ता अवा दुआ फरमायो मौबन पानी जो प्यालो खणी अच पानी जो प्यालो खणी आईया हबीबन उन मां हिकु ढुक भरे पंहिंजे वात मुबारक में उन पानी के वठी पंहिंजे पात मुबारक मां ओ पानी कढी गुली मुबारक वरी उन पानी में प्याले में विधो फरमा हाने इन के पानी प्यार उन माई सहाबियानी सगोरी पानी प्यारो थोड़ी देर गुजरिया उन के गशिय जो दौरो पियो बात खुली पियो बात खुलियो त कूवन वांगुर हिकड़ा एड़ा कारा जानवर हुया जेके कतार कर जे बात मां निकरंदा विया रे निकरी खत्म थिया तो हो नौजवान 8 सालन जो बार उठी भी ही महबूबन जे मथा कलमो पढ़ी भी ही रहियो जो सुभान अल्लाह फरमाया हिन ते शैतानी जिन्नन जो असर हो या जुनून वारी बीमारी निकती ओहो जेको निकतो बि साफ ज़ाहिर नजर पे आया जो सुभान अल्लाह इहो मुझे सोने हबीब जो कमाल हिकड़ी गाल केड़ी तोखे गाल बुधाया मुझे महबूब जी दरबार में हिकड़ो यहूदी जो पुत्र ईंदो हो सुभान अल्लाह छा कंदो नंढड़ो 8-9 साल उम्र सुना हबी मस्जिद नबी में बैठा हुजन सहाबा सां वो दरवाजे ते बीहो सामू अचे बियो कुछ न करे बिया बार खे दीन ओ निगाह खयो मुझे हबीब दे पियो निहारे जो सुभान अल्लाह केडे पियो निहारे जखरे जहड़ो जवान दिसा कोन देह में मुहर मिलनी मुरसले सरस सदस शान फकान काब कौसैन औ अदना ही मुयसर थिस मकान ए आगे जो एहसान जो हाथी मेड़ मोहड़ो जो सुभान अल्लाह मोहब्बत निहार कुछ दिहाड़ा गुजरिया ना आयो मोहब्बत फरमाया सहाबा के तो जो को बार बीहंदो सामू नजर को न तो अचे काथे आ के साहब यस के या रसूल अल्लाह मां उन जे पाड़े में रहंदो आया ओ यहूदी जो फलाने यहूदी जो पुत्रा आजकल बीमारा पंजे घर में बिस्तरे ते पियला हालत नाज़िका मोहब्बत बुधो पाण फरमाया उथो त हली उन खां पुछी अचो जो सुभान उनका यो पुछण मुझे महबूब जी सुन्नत
अवल फरमायो जेको मानू के बीमार वट विंदो आ जिथा हलंदो आ हिक हिक कदम जे एवज अल्लाह जा फरिश्ता उन जे ला 70 आफियत जूं दुआऊं घुरंदा कणियो दुआऊं 70 आफियत जूं सेहत जूं दुआऊं मौला हे तुझे बानी खां पुछण पियो आ हिन के इन बीमारी खां पनाह अता फरमाए जेतरी देर वेहंदो आ मलाइका उन जो वेहण इबादत में शुमार कंदा आहिन किरामन कातिबीन इबादत में लिखंदा आहिन मुंजा हबीब उन डेरा कुर्बान वना पंजे हबीब जे मथा वो नबियों में रहमत लक़ब पाने वाले मुरादे गरीबों की बरलाने वाले वो अपने पराए का गम खाने वाले मुसीबत में गैरों के काम आने वाले वो नबियों में रहमत मौबा आया यहूदी डिठो सुना हबीब घराए ए अल्लाह जा नबी किए मुझे घर आयो फरमाया तुझो पुट बीमार हा उनके पुछण आया मथा आया ओ मसरी ते सुतो पियो आ हबीब सुना जी जो आया उनजी हाल के दिसी महबूब जाने वरतो तन जी जिंदगी बाकी हाने नाहे पसाग आखिरी आहिन मौबन उनने निहारे पंजो नूरानी हथ उन जे पेशानी ते रखी प्यार सा फरमायो छा हाल उनन ले बार अखियों खोलियो मौबल मुस्कुराए फरमायो जे तू चाही असा जी गाल मनी त मां तोखे चमा त मूं वरसा कलमो पढ़ंदे मुते ईमान आणी दे ई गुफ्तगू न मुते ईमान आणी दे त उन बार पंहिंजे अब्बे अम्मा ले त ओ मथा बीठा जॾहिं सुना हबीब जे घर वाली आया हा रहमत खुदावंदी जी बारिश घर में थी चुकी हुई उन्हनि जी दिल जी खिड़की भी खुली चुकी हुई चवण लॻो सुपियो त अबा देर न कर जे मोहम्मद अची हिते कुर्बदारी ऐं वण कया हन उन प्रियता जान बि घोरे छॾे चए थो त कलमो पढ़ त तोसां गॾु असां बि पढ़ूं था अशहदु अल्लाह इलाहा इल्लल्लाहु वहदहु ला शरीक लहू व अशहदु अन्न मुहम्मदन अब्दुहु व रसूल ऐ मुंजा हबीब सा गवाही ॾियूं था कलमो शहादत पढ़ियो ईमान आंदो हबीब सोना अञा घर मां निकता ई न हाल जो तम परवाज़ थियो मौबन जे चेहरे अनवर ते मलाल रुख जा आसार आया थोड़ी देर गुज़रिया महबूबन मुस्कुराए ॾिनो साहबा अस्को या रसूल अल्लाह मलाल थियण त समझियासी जो नौजवान जी जिंदगी बाकी न बची अवां के उन जो मलाल थियो होंदो भला मुस्कुरायो छो था पर मैं मुस्कुराया इन करे तो जो मां सा पियो त जन्नत जे हूरन जी झोली में अल्लाह उनके झूलाए रहो जो सुभान घणियों नमाज़ पढ़ियो घड़ा चिल्ला कटिया हा उन मासूम बा दिसण सा ईमान भी मिलो त जन्नत भी मिली जंग भी हले एकड़ो काफिर पे विड़े इस्लाम जे खिलाफ हथ में तलवार मुसलमान के शहीद पियो करे सुना हबीब सफ़ो दुरुस्त करण जे लाए पंहिंजे घोड़े जी बाग वठी अॻियां आया उन तलवार हणंदे हीअं जो मथे निहारियो त महबूबन जो चेहरो नज़र आयो जो चेहरो नजर आयो दिसंदो दिसंदे रहजी वियो तलवार उते बीही चे ए मोहम्मद सल्लल्लाहु जे कने मां हींअर तो ते कलमो पढ़ा मूंखे छा मिलंदो मौबन फरमायो कमी का कानी जे कलमो हींअर बि पढ़ंदे त तुंहिंजी बख़्शिश ऐं बदले में जन्नत
कलमो पढ़े अञा कलमो पढ़ी बस कयई जे डाची ते हो उन डाची अट्राह खादो ओ मथा अची करियो कंद पर करियो मणको भजी पियो शहीद थी वियो मरी वियो मौबा मथा आया सुने हबीब डिठो मौबा थोड़ा गमनाक थिया थोड़ी देर गुजरिया वरी मुस्कुराए नो सहाबा कयो या रसूल अल्लाह इन जे मुस्कुराइण जो मकसद आई राज सबब छा पाण फरमायो हाणे हाणे इन ईमान आंदो हो पेरी मलाल इहो थो ते इनखे मौक़ो मिले हा नमाज़ूं पढ़े हा रोज़ा रखे हा जिहाद करे हा इस्लामी तबलीग करे हा मुजी सुन्नत ते अमल करे हा अञा इन वुज़ू बि कोन कयो हो गुस्ल बि कोन कयो हो ज़ाहिरी वजूद जी पाकाई बि हासिल न कई हुई मां इन करे गम में होस पर खुश इन करे थिया मुस्कुराया इन करे तो ॾिसां थो त जन्नती मलाइका आया आहिनि ऐं हिन जे वात में जन्नती मेवा विझी रहिया आहिनि।